आज जाना पड़ा मौसी के घर, वो क्यों? और नोरा की होगी थी ज्यादा हालत खराब। अपना ठीक है, बड़ा हो। तो राम राम भाई, सवेरे सवेरे उठ गो था, नोरा भी उठ गई थी। रात ने भाई इसकी हालत ज्यादा बुरी थी, बुखार हो रखो थो, उल्टी कर दिया था, दस्त कर दिया था भाई, बहुत बुरो हाल हो गो थो। पांच छह बार उल्टी करी थी। और भाई सुबह इतनी एक्टिव नहीं थी, तो मखो ले आज है डॉक्टर के लेके जाणी है। फेर मखो ले झाड़ू मार दूं, तो झाड़ू पे लट री थी, झाड़ू नहीं मारबा दे री थी। कदे तो इसी लाग जणे बीमार वह री यार, कदे एकदम तो ठीक वह जावे। फेर मखो एने चेक करूँ तो देख भाई एक मुक्का रात का खून लाग रहा था, तो मेरे थोड़ो और डर लाग गो थो, मैं कद किमे हो ना जावे। फेर भाई थोड़ी सी टेंशन होगी थी, मखो ले जल्दी सी तैयार हो लूं। फेर भाई तैयार हो गया और नोरा खातर काढ़ ली थी टोकरी, है ना, मैं बैठा के कर दी थी पैक। और मैं भी हो गो थो तैयार, नहायो नहायो थो, बस जींस बदली थी। तो मेरे नू टेंशन हो रही थी, बस है ना एक बार डॉक्टर के ले चालूं, है के दिखाऊं। फेर भाई बैठा है ना स्कूटी पर चाल दियो थो डॉक्टर के। और मैं गयो थो चिलार बस स्टैंड के पास, भाई बढ़िया डॉक्टर है, डॉक्टर दीपक नाम है। आईडी मेंशन कर दूंगा, देख लियो। थारे पेट के कोई भी दिक्कत हो, थम उरे जा सको, बढ़िया डॉक्टर, एक नंबर की दवाई देवे है। नोरा ने पे लेटा के एको करो टेम्परेचर चेक। और एको टेम्परेचर नॉर्मल आयो तो भाई ने दो तीन इंजेक्शन लगाया था, जो इसके उल्टी वगैरह लग रही थी उसकी। इंजेक्शन लगाए बाद ये इतनी बुरी रोई, कू कू करवा लाग गई थी। फेर लेके चलो गो थो मैं मौसी के घर, अर उत कोई ना आए थो, तो भाई अकेला था, नोरा बढ़िया सो गई थी। और आज मेरो पूरो ध्यान नोरा के ऊपर ही थो, है के हालत है, के ना है। भाई दवाई दिया बाद बढ़िया सो रही थी, कोई दिक्कत नहीं हो रही थी। लेकिन वैसे वो थोड़ी हाफ रही थी, शायद गर्मी की वजह से। फेर इतना में आ गई थी मौसी, अर एक कुना तो सबसे पहला लड़ाया नोरा का लाड। और मैंने मंगवाया थो नारियल पानी, सबसे पहला नोरा नारियल पानी पियायो। फेर धीरे धीरे करके पिया रहा था, दो तीन बार पियायो। और एकू का भी थोड़ी टेंशन हो रही थी के होगो के ना, तो एके ऊपर ध्यान थो आज म्हारो सारा को फोकस एके ऊपर ही। फेर माँ बोली, घणी टेंशन मत ना लो, ले मैं चाय बना ले, चाय पियो। और एकू नू कह रही थी, मेरी वीडियो मत बना, मैंने शर्म आवे। थोड़ी बहुत देर बाहर बैठा, मौसम अच्छो हो रहो थो, फेर मखो माँ अब मैं चालूं अपना घर। फेर वापिस आता आनी भी एक बार चेक करवा दी थी भाई, कति नॉर्मल थी। और भाई वो तो एकदम नॉर्मल होगी थी। फेर घर आया, घर आके बढ़िया खेलबा लाग गई थी। और आज मैं लेके आया खातर यो कंघो और भी एक दो चीज लेके आयो। फेर यो भीतर जाके सोई तो मखो ले अपना सैंडविच खा लूं। सैंडविच खान लागो, इतना में यो आ गई थी बाहर। नू कह, तू मेरा तो लुक के खा रो। फेर यो होगी थी भाई छो, तो अब एने मनाऊंगा, तो अब मिलते हैं कल।